जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, मोर ब्लॉग में आप मन के बहुत बहुत स्वागत हे। तो संगवारी हो, ये वाला ब्लॉग हर ना ड्रेस कलेक्शन वाला हरे, जेला मैं अपन हाथ से खुद से सिले हूँ संगवारी हो। तो ज़्यादा साड़ी के संगवारी हो, बस एक ठन जो सूट हे ना, ओला फैब्रिक लेके बनाए रहे हूँ मैं हा। तो बाकी सब संगवारी हो साड़ी के हरे, तो साड़ी रीयूज आइडिया भी हरे संगवारी हो। तो मैं दिखात हूँ आप मन ला। देखो संगवारी, इतना सारा हे, बहुत सारा हे संगवारी हो, दिखात हूँ मैं आप मन ला एक एक ठन। और संगवारी हो, एला मैं इसलिए दिखात हूँ काबर कि आप मन के पास भी साड़ी होही, जेला आप मन यूज़ नहीं करत हो और पहन के बोर हो गए हो, तो ओला आप मन ना नया तरीका से ओला यूज़ कर सकत हो, जैसे कि लहंगा बना के, सूट बना के, कुछ भी। तो एमा संगवारी हो, का हे बताऊँ मैं, हम लहंगा भी हे और नायरा कट सूट हे, आलिया कट सूट हे, अम्ब्रेला सूट हे और वैसे कुछ कुछ कुर्ती वगैरह भी हे संगवारी हो। तो मैं आप मन ला दिखात हूँ बारीक बारीक से। तो आप मन ला वीडियो ला लाइक कर देना हे और चैनल ला सब्सक्राइब कर देना हे संगवारी हो, और वीडियो ला पूरा तक देखना हे। तो चलो वीडियो शुरू करथन। तो सबसे पहले दिखात हूँ संगवारी हो ये लहंगा, जेला मैं अपन शादी में हल्दी में पहने रहे हूँ संगवारी हो। तो देखो, कैमरा में भी नहीं आता संगवारी हो, साड़ी के हरे ये हर, ऑनलाइन मंगाए रहे हूँ मैं हा साड़ी ला। देखो संगवारी, मैं हल्दी के खुशबू आत हे पूरा। ये साड़ी के हरे संगवारी हो, कली वाला हरे पूरा, दिखत हे आप मन ला ना, पूरा मुड़ गे संगवारी हो, लेकिन ये हे ना कली वाला लहंगा हे। देखो, एला ना मैं ऑर्डर करके मंगाए रहे हूँ ऑनलाइन, तेकर बाद एकर ना लहंगा मैं सिले रहे हूँ संगवारी हो, हल्दी में पहनहूँ करके। देख सकत हो, इतना ज़्यादा घेर हे ना, ये मोबाइल में भी नहीं आते संगवारी हो, कैमरे में भी नहीं दिखत हे पूरा। और ओकर ब्लाउज संगवारी हो, सब झन ला बहुत पसंद आए रहिस, मोर घर में, मोर दी मन ला, मोर बुआ मन ला भी ये ब्लाउज हर। ये भी साड़ी के हरे संगवारी हो, वो लहंगा के ओकर ब्लाउज हरे, तो कपड़ा बचिस ओकर बनाए हूँ। और एला अलग से नेट लेके आए रहूँ मैं ह दुकान से, तो एमे फ्रिल लगा दूँ संगवारी हो, तीन लेयर में देख सकत हो आप मन। तो मक्खी उड़त हे और बहुत गर्मी संगवारी हो, छत में बैठ के बनात हूँ मैं, बहुत ज़्यादा गर्मी हे। तो कोई बात नहीं संगवारी हो, वीडियो बनाने के लिए इतना सहे बर लगही। तो देखो संगवारी हो ब्लाउज, मोर मोबाइल के ना संगवारी हो कैमरा क्वालिटी उतना अच्छा नहीं हे, फिर भी मैं वीडियो बनात हूँ, काबर कि अभी मोर पास अच्छा से मोबाइल नहीं हे। ओकर बाद संगवारी हो मैं दिखात हूँ आप मन ला दूसरा लहंगा, जे मम्मी के साड़ी के हरे संगवारी हो। देखो, सेम कली वाला ही हरे संगवारी हो, सेम देख सकत हो आप मन, कितना ज़्यादा घेर बने हे। और बहुत दिन से सिले रहे हूँ संगवारी हो ना, तो एक दो बार पहन डाले हूँ मोर बहन ह, तो पुराना भी हो गई। लेकिन मैं बहुत पहले वीडियो बनाहूँ बनाहूँ कहत कहत मैं वीडियो बना ही नहीं पाए रहे हूँ संगवारी हो। ये मम्मी के साड़ी के हरे संगवारी हो, एला भी मैं पहन के फोटो खिंचा चुकी हूँ, साड़ी ला, लहंगा नहीं, साड़ी ला। देखो संगवारी हो, ओकर ब्लाउज पफ स्लीव वाला हरे, ऐसे अच्छा लगता संगवारी हो पफ स्लीव हा। और एकर लटकन देखो। ओकर बाद संगवारी हो, वो मम्मी के ही साड़ी हरे। ये ना ब्लैक कलर के साड़ी रहिस संगवारी हो, और एमे ना गोल्डन के बॉर्डर रहिस, ओला ना हटा के ये वाले सूट ला बनाए हूँ मैं हा। अम्ब्रेला सूट हरे संगवारी हो, मस्त घेर हे एमे भी। और एकर जो आधा कपड़ा बच रहिस ना संगवारी, ओ कपड़ा के मैं अपन लिए भी बनाए हूँ। और ओकर जो स्लीव हे ना, स्लीव ओहा ना, ओकर डिजाइन ह दूसरा हे संगवारी हो, ओह कोरवा में हावे, ओला मैं आप मन ला बाद में दिखाहूँ। अतना जो सूट हे ना संगवारी हो, अतना में से ना बस वो लहंगा मोरे और एक ठन सूट हे मोरे संगवारी हो। ओकर बाद ना बाकी सब मोर सूट हे ना कोरवा में हावे, जेला मैं अपन से सिले हों ते हा। और बाकी सब एती मोर बहन मन के हरे सब हे। और सब साड़ी के संगवारी हो। देखो, एला अभी अभी ही सिले रहे हूँ संगवारी हो, शादी से पहले ही मोर बहन के लिए। ये दे साइड स्लिट वाला हे संगवारी हो, साइड स्लिट वाला हरे। आप मन दिखत हे कि नहीं संगवारी? कैमरा क्वालिटी उतना अच्छा नहीं, लेकिन आप मन मैनेज कर लूहू। और ये हरे संगवारी हो, जेला मैं पहन चुके हूँ बहुत बार, आप मन रील्स में भी देख सकत हो और व्लॉग में भी मैं बनाए हूँ। और ये हरे आलिया कट संगवारी हो, ये सूट मोर हरे और एला ना मैं है ना मीशो से मंगवाए रहे हूँ साड़ी ला संगवारी हो, सूट ही बनाहूँ करके। तो फिर ना मैं ना आलिया कट एकर सूट बनाए हूँ, बहुत ट्रेंड में चलत रहिस ओ टाइम आलिया कट हर तब। तो बहुत सुंदर लगथे संगवारी हो, पहने के बाद बहुत अच्छा लगथे और मस्त एकदम घेर ही देख सकत हो संगवारी हो। और एला मैं बहुत बार पहन चुके हूँ, बहुत बार, इसलिए एला कोरबा लेके नहीं गई हूँ संगवारी। सोचत हूँ लेके जाहूँ इस बार करके, लेकिन थोड़ा पुराना हो गया ना, ओकर वजह से नहीं लेगे रहूँ संगवारी हो एला। ओकर बाद संगवारी हो पूरा एक ठन सेट तैयार करे हूँ मैं अपन दी के लिए। तो ये साड़ी है ना भी संगवारी हो मीशो से ही हरे, और देख सकत हो कितना सुंदर है। एला देखी तो कोई भी नहीं बोले संगवारी हो कि ये साड़ी से बने हैं करके, लेकिन मैं एला इस तरीके से बनाए हूँ ना, पता भी नहीं चले। देखो, ऐसे साड़ी मीशो में है संगवारी हो। और जो ये हरे ना, ओकर पल्लू एरिया हरे, और यहाँ से ज्वाइंट करे हूँ, यहाँ से ज्वाइंट है, यहाँ से ज्वाइंट है। तो जितना भी मतलब पल्लू में रहिस ना, ओला आगे में रखे हूँ। और दुपट्टा भी एकर रेडी करे हूँ संगवारी हो, दिखात हूँ मैं, रुक जाओ। देखो, दुपट्टा भी मैं रेडी करे हूँ, यहाँ से ज्वाइंट है संगवारी हो, पूरा अलग से काट के लगा हूँ बॉर्डर ला। और एला, साड़ी के लंबाई है, मतलब चौड़ाई बड़े रहिथे संगवारी हो, तो एला आधा करने के लिए ना यहाँ से काट के फिर से बॉर्डर अटैच करे हूँ, तो सिलाए हवे। ध्यान से देखे से दिखथे संगवारी हो, फिर बाकी पता नहीं चले। और ऐसी ऐसी दुपट्टा पकड़े से ना बिल्कुल भी पता नहीं चले संगवारी हो कि एला कोई हाथ से बनाए होही करके, लेकिन एला मैं बनाए हूँ संगवारी हो दुपट्टा ला। और एकर लिए ना मैं ना प्लाजो भी बनाए हूँ संगवारी हो। एला ना अलग से प्लेन कपड़ा ले रहिस मोर दी ह प्लाजो के लिए, काबर कि साड़ी भी में वर्क रहिस संगवारी हो, इसलिए। और दुपट्टा निकाले हूँ तो ज़्यादा कपड़ा नहीं बचिस। तो देखो पूरा लहंगा पैटर्न में है एकर प्लाजो हर, इतना घेरे देख सकत हो। है ना संगवारी हो, मस्त एकदम, है ना अच्छा। और ऐसेच कलर में एक ठन और सिले संगवारी हो, मोर बड़े दी के हरे, तो दिखात हूँ मैं ह। बहुत पसीना आथे संगवारी हो, गर्मी लगत है। देखो संगवारी हो, ये ना एक ठन प्लेन साड़ी के ओकर सूट हरे, प्लेन साड़ी हरे संगवारी हो, और एमे मैं अस्तर लगा दे हूँ इसमें मामूली से दुपट्टा ला, पता नहीं चले संगवारी हो, लेकिन पहने के बाद बहुत अच्छा दिखथे। और ये दे एकर स्लीव, और एकर पैजामा भी संगवारी हो वैसे ही प्लाजो। ये देखो संगवारी हो, कितना घेर वाला प्लाजो है, देखो। ये मन के मैं फोटो भी लगाहूँ संगवारी बीच बीच में। देखो कितना घेरे संगवारी हो, पहने से स्कर्ट जैसे लगथे। ओकर बाद संगवारी हो फिर से एक अम्ब्रेला सूट हावे, और ये साड़ी मन ला पहन के मैं पहले रील्स बना चुके हूँ संगवारी हो, ओकर बाद मैं ये मन ला सूट बनाए हूँ। ये है संगवारी हो मम्मी की साड़ी, ये फुल स्लीव रखे हूँ एला, और यहाँ पे ना, यहाँ पे चुन्नट भी बनथे संगवारी हो एमे, और पहने के बाद भी बहुत अच्छा लगथे। और ये सूट के बने के बाद भी मैं रील्स बनाए हूँ, लेकिन ये दी के सूट हरे संगवारी हो, दी के लिए बनाए रहे। तो देखो कितना घेर है, अम्ब्रेला सूट ही हरे संगवारी हो, सिंपल से बनाए हूँ। तेकर बाद दिखात हूँ संगवारी हो मोर फेवरेट, उल्टा है, रुको संगवारी हो, सीधा कर लेत हूँ एला। तो देखो संगवारी हो, ये साड़ी के ही सूट हरे, और साड़ी मैं पहन के फोटो भी खिंचाऊँ संगवारी हो। अगर ना एडिट करे के टाइम ना लगात बनही ना, तो मैं लगा दूँ फोटो अगल बगल में। तो देखो संगवारी हो, ये हरे नायरा कट कुर्ती। ये हरे संगवारी हो पल्लू के हरे, पल्लू के ऐसे करके कट करके लगा हूँ मैं ह, और ऊपर बॉर्डर भी लगा दे हूँ हाथ के स्लीव में, ये दे। और जो भी और कुछ कुछ बॉर्डर रहिस संगवारी हो साड़ी में, जैसे कि देखो यहाँ पर जो साड़ी के बॉर्डर है नीचे में, वही वाला कट करके ना यहाँ पर भी किनारे में लगा दे हंव संगवारी हो मैं हा। ये दे, तो पूरा एकदम फिनिशिंग से बने हे संगवारी हो। देखो, एक बार पहने हे मोर दी हर एला, बहुत सुंदर लगथे संगवारी हो। और जैसे नायरा कट कुर्ती रहथे ना संगवारी हो, सेम वैसे ही बनाए हंव एला। अगल बगल में लटकन भी हे, देखो कितना सुंदर। और बैक साइड भी वैसे ही संगवारी हो, ये दे। ओकर बाद संगवारी हो, ये साड़ी अभी मीशो से ही मंगा के एला सूट बनाए हंव मैं अपन दी के लिए। तो ये भी बहुत प्यारा दिखथे संगवारी हो। और ऐसे फैब्रिक में ना संगवारी हो, आलिया कट भी कुर्ती मैं देखे हंव रेडीमेड, तो ओही ला देख के ही ये वाला साड़ी ला ना मिलती जुलती मैं मंगा के ये वाला सूट ला बनाए हंव दी के लिए। अम्ब्रेला सूट हरे संगवारी हो, पहने के बाद ना बहुत अच्छा लगथे, बिल्कुल भी पता नहीं चले संगवारी हो कि ये साड़ी के हरे की करके। और अतना में से एक ठन भी ड्रेस संगवारी हो पहने के बाद में नहीं पता चले कि साड़ी के बना हे करके। तो आप मन देख सकत हो संगवारी हो। और सेम अम्ब्रेला सूट भी और हे संगवारी हो। सबसे पहली मैं एला आप मन ला दिखात हूँ, देखो ये ना संगवारी हो पहने के बाद अतना अच्छा दिखथे, अतना पूरा। एमे संगवारी हो ना ब्लैक कलर नहीं, ब्लू कलर के एमे बॉर्डर लगे रहिस हे साड़ी में, ओला हमन निकाले हन पूरा। और फिर ओकर बाद में एला सूट बनाए हंव। और देखो संगवारी हो, स्लीव में ना लेस लगा के पूरा डेकोरेट करे हंव, कितना सुंदर लगत हे। पहने के बाद बहुत अच्छा दिखथे संगवारी हो। और स्वीट हार्ट गला बनाए हंव एकर, ये भी मोर दी के ही हरे। और पूरा येलो कलर में हे संगवारी हो, बहुत सुंदर दिखथे। और मोर शादी में ना हल्दी के दिन एला दी पहने भी रहिस हे, व्लॉग में देख लूहू आप मन। और तेकर बाद संगवारी हो लास्ट में ना ये हरे, एला हमन ना भटगांव से ले रहेन ऑर्गेन्जा फैब्रिक। तेकर बाद ये सूट ला मैं बनाए रहेंव संगवारी हो। ये सूट हर ना मोर बुआ की बेटी के लिए मैं बनाए रहेंव। तो देखो कितना सुंदर ये भी हे, देखो संगवारी हो। अस्तर एमा के ना संगवारी हो व्हाइट कलर के हे, अगर अस्तर ला हमन पीला के लगाए रहेतेन ना तो और ज़्यादा अच्छा लगे रहतिस, लेकिन ये ऐसे भी बहुत अच्छा लगथे संगवारी हो। और मोबाइल में उतना क्लियर नहीं दिखे, लेकिन ना रियल में बहुत सुंदर लगथे संगवारी हो। देखो ना, मैं ना फोटो लगाए के कोशिश करूँ अगल बगल में। और एमे ना हमन ना पीको भी करवाए हन संगवारी हो। और एकर स्लीव भी लंबा ही हे और एकर लटकन संगवारी हो, देखो कितना सुंदर हे एकर लटकन। बस यही वाला सूट ला ना संगवारी हो, हमन ना फैब्रिक लेके बनवाए हन, ऑर्गेन्जा फैब्रिक लेके सिले रहेंव मैं। तो मोर बुआ के बेटी ला छोड़ के अभी चल दे संगवारी हो रायपुर। तो मैं सोचेंव कि जब सब सूट हावे तो मैं दिखा दूँ करके। और एमा से ना संगवारी हो बस वो आलिया वाला पैटर्न ही सूट मोर हरे, फिर बाकी सब मोर सूट मन ना कोरबा में हे। और कोरबा में भी मैं अपन खुद से सिले हंव ना संगवारी हो, बहुत सारा सूट हे। अगर कभी मौका मिले ना तो मैं आप मन ला जरूर दिखाहूँ सूट मन ला, बहुत सुंदर सुंदर हे संगवारी हो। शरारा गरारा हे मोर पास, शरारा गरारा पैटर्न में हे सूट मन, और ऐसे अम्ब्रेला में हे और कुछ कुछ पैटर्न में हे संगवारी हो। तो बस संगवारी हो अतने सारा ही रहिस हे, बहुत सारा हे अतना। तो आप मन ला सबसे ज़्यादा कौन सा अच्छा लगे संगवारी हो, कमेंट करके ज़रूर बताहू। तो आज के वीडियो में अतने संगवारी हो, मिलबो दूसरे वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।